नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बानी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी एक और वीडियो, जिनकी वीडियो जुड़ल बटे अवधेश प्रेमी यादव जी के तरफ से। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही। आप सबके बता दी कि भोजपुरी सुपरस्टार अवधेश प्रेमी यादव, जिनकी इनका के हिट मशीन भी कहल जाला। जी आप सबके बता दी कि इनका जितना भी गाना बाटे सब मिलियन में व्यू क्रॉस कर जाता। आप सबके बता दी कि इनकर 2 दिन पहले एक गाना रिलीज भी रहे, जोन गाना के बोल बा रंग डाले दे पियर की फराक वाली, जो कि एक दिन में ही 1 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे ई सॉन्ग। और बहुत ही अच्छा सॉन्ग बाटे, ए पे पब्लिक के अच्छा रिस्पॉन्स देखे के मिल रहल बाटे। वहीं बात की जाए इनकर एक नया सॉन्ग के, तो आप सबके बीच में इनकर एक होली सॉन्ग जोन की नया आवेला बाटे, जोन की फर्स्ट लुक जारी कर देवल गईल बा। जोन की अवधेश प्रेमी यादव अपन सोशल मीडिया हैंडल फेसबुक से ई पोस्ट के जारी कइले बाने। आप सबके बता दी कि ई जो नया सॉन्ग के बोल बाटे, गोरकी में डाली त सवर की पिन के। जी आप सबके बता दी कि नया होली सॉन्ग बाटे, और ई जोन सॉन्ग बाटे आप सबके अवधेश प्रेमी यादव के ऑफिशियल चैनल से सुने और देखे के मिली। वहीं आप सबके बता दी कि गाना के लिखले बने राइटर धारू और संगीत RCM म्यूजिक ही देले बाटे इस सॉन्ग में। और बहुत जल्द आप सबके बीच में ई सॉन्ग आवे वाला बाटे, और फर्स्ट लुक से ही लग रहा बा कि एक ही जबरदस्त गाना होखे वाला बाटे। और आखिरकार आप सब कमेंट में पूछम कि कब रिलीज होई, तो अभी एक रिलीज डेट सामने नइखे आइल कि आखिरकार कौन तारीख के कई बजे ई गाना आप सबके सुने के मिली। लेकिन बहुत जल्द के मतलब कि 2-3 दिन चाहे 4 दिन में आप सबके ई सॉन्ग सुने के मिल जाई। तो कमेंट बॉक्स में आप सब जरूर बताइम कि नया सॉन्ग के फर्स्ट लुक उनकर कैसा लागल, और जो पहलका गाना सुनले बानी रंग डाले दे पियर की फराक वाली, उ सॉन्ग भी आप सबके कैसा लागल रहे। कमेंट बॉक्स में आपन राय जरूर देम, और जाते जाते चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी भी दबा दी। भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहिला। जय हिंद, वंदे मातरम। फिर से मिलतनी शाम के बड़ी खबर के साथ। जय हिंद।